ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव श्रीं क्रीं क्लीं
क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव।
श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव। श्रीं क्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं सरवणभव।